टेड़गू, हैं? इही आय रे हमर समधिन के घर रे। अरे ददा रे, लेंटर हे गा। वाह। त हमर समधी नानमुन थोरे रे, गौंटिया आदमी हे। मैं चिल्लात हंव। चिल्ला। ए समधी महाराज, घर में हो का जी? कोन हे जी? बड़े दादा। अरे! तुंहर सब कुकुर ला बांध के राखो समधी महाराज। ए लेड़गू डर्राथे। ए, डिजाइन वाले। रहा तो बांध दो तुंहर कुकुर ला। कोन हे जी? चिल्लाथे रे। हैं? मैं जाके पता करत हंव। अरे। समधी महाराज। समधी महाराज, जोहार हे, जोहार हे, जोहार हे, जोहार हे, जोहार हे। अउ खुशी रह, खुशी रह। पाँव परत हंव भैया के ससुर। काय करत हे? पाँव परत हंव। काकर? तोर, तोर। चल, चल। ए, समधी महाराज। ओए! एक, दो, तीन। मोर बेटी कहाँ हे? हाँ? मोर बेटी कहाँ हे? अब बता रे बेटा। ए रे, समधी महाराज पूछत हवे, हाँ? तुम तीने झन आय हवो। हाँ? अब मोर बेटी कहाँ हे कहिके पूछत हवे। घर म नइ कहात गो। त मोर घर में रहतिस त मैं ओला बतातेंव नहीं रे। ए बड़े दादा। ओए। ओला बने पूछ, ओला टंगिया म पूछ। फेर पूछ। पूछ। पूछत हंव बेटा। कइसे करथस बड़े दादा? ए समधी महाराज। कइसे? त तुंहर घर संतोषी बहू ह नइ हे? देख समधी महाराज, तहीं कहे रेहेस नहीं, दू दिन के बाद तोर बेटी भरक आ जाही। हाँ। तोर दमांद ह संग तक छोड़े बर जाही कहेस। हाँ। अउ आज मैं दू दिन ले का, अतका दिन ले इंतजार करत हंव। तैं बता मोर बेटी कहाँ हे तेला सुन पाया। अब बता रे बेटा, अब बता, अब बता रे। समधी महाराज कहाथे। हाँ, का कहाथे? मोर बेटी कहाँ हे तेला बता। हाँ। नहीं त इहें बइठक सकेलहूं कहाथे। बइठक सकेलही? त रे। फायदा त फायदा हे। काय फायदा हे? पैसा मिलथे बइठक म, हाँ। अच्छा, तोला पैसा मिलही? डांड़ दे देबे बेटा, तेला कहाँ पैसा मिलही रे? डांड़ हमन देबो। त रे। नहीं भई, बड़े दादा। ओए। ओला एकदम हाथ जोड़ के प्रेम के साथ पूछ बड़े दादा। सही देखेस लेड़गू? कसम, देखे हंव गो। देखेस ना? मोर चुट्टी कसम। अइसे तो अब तें झूठ नइ बोलस बेटा। त? मैं एक घाव पूछत हंव रे। समधी महाराज। हाँ जी। आय हो तो घुमाव मत बात ला तुमन हा। हमला खुद घुमा फिरा के बात करे नइ आय। तो साफ साफ बता दो भई, आ हे तोर बहू, आ हे। आ हे। बड़े दादा। ओए! ओए! भैया के ससुर के कइसे बाजू ला फाट गे? बस! ओ, नो हे बेटा, डिजाइन हे रे, ओ डिजाइन। त तोर हा? हाँ? तोर कतना फाट? ए, मोर नानचन हे। मोरो बर किलवाबे। हाँ, तोरो बर बनवाहूं। नानचुन हे। लेड़गू? ए लेड़गू। हैं? शुद्ध बारे भी करे बता। हाँ। हैं? ए संतोषी बेटा। का हे बाबू? हमन ना पहुना आय हे, जल के पानी दे बेटी। हाँ बाबू, पाँव परत हंव बाबू। खुशी रह बेटी, खुशी रह। ओहो, कतका सुग्घर दिखत हमर संतोषी बहू गा। ए दादा रे, बड़े दादा भौजी चुमत, हमू चुमबो भाई। तोर चुमे के नत्ता नो हे रे। नइ बने गो? नइ बने। ए दादा रे, गोल गोल गा। का बतावंव रे लेड़गू तोला रे, अबे दरी रहा रे। समधी महाराज। हाँ जी। हम खुशी सुनेन ना। हाँ, हाँ। ए खुशी सुनेन तहान गिरा तब तक हम तोर घर तक पहुंचेन भई। अरे बड़े तक पग बड़े ए रे। बड़े तक पागी। ते चुप कर रबे नहीं रे। अरे समधी घर आन, समधी घर आन के मोला फदित्ता मत कर, बता दे। बड़े तक के वो खुशी मारे, वो गिरी। वो चुप भई के ओतके तक के रख। ए लेड़गू। हैं? तो तोर बड़े तक पागी का? काहे नहीं? बता ना ते। पागी पहिरे हे। समधी महाराज। जी। हम एक खुशी सुनेन ना। हाँ जी। तो हमन गिरत अब तक तोर घर बहुत बढ़िया हे समधी महाराज जी। अरे दुनिया आथे। अब हम बहू ला लेगबो इसे की क्या है? हाँ। बढ़िया हे। बड़े दादा। ओए। देख तो गो कोमन कार के आँखी लगा ले हे गो मछरी के। कोन रे? रहा ले ले यार, तोर बर आई ले लो रे, साले लेड़गू। का रे? बड़े दादा गो। ओए। मैं खुशी के मारे दू ठन पौवा धरे फूट गे गो। आ? फूट गे दू ठन गो। फूट गे? हाँ गो। अरे चुप बेटा, ते आत आत धर रहे बे गंडई में। हाँ। चुप भई के जात जात ना तोर बर अउ लूं, दू ठन के जगह म तीन ठन लूं मैं। सही गो? हाँ, तीन ठन लूं, चुप। सही गो? हाँ, नहीं फूटे हे रे, फोकट फूट गे कथा। हेवे ना गो। हाँ? नहीं फूटे हे बेटा, डर्रा गे रहिते। बच गे गो। समधी महाराज। जी। हमर संतोषी बहू ल जल्दी कर तैयार कर दव, हम लेगबो भाई। हाँ समधी महाराज। संतोषी बेटा। काय बाबू? तोला जाए लगही बेटी, तोर ससुरार तोला जाए लगही। का होही बाबू? समधी महाराज जी। ओए। भाई तोर बहू ह जाए बर तैयार हे। अइसे? अउ एक बात बताओं। हाँ। नाती आय चाहे नतनी आय, तुरंत मोला फोन करके बताबे ते। हाँ। हमर मोबाइल में रिचार्ज, हम पैसा फालतू नहीं बढ़वान। काहे रिचार्ज बढ़ गे भाई? बोलता हूँ मैं, ऐसा बोलता हूँ मैं। त कामा आ जाबे रे? हैं? कामा आबे? वो साइकिल मोटर में हो। अब मैं का बताओं? मैं ह ना, गुस्सा लगा। कइसे हो गे रे? चुप रे, चुप, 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 चुप। ये दे बेटा, ये दे। ए एंटीना ला कहूँ गिरिस ना, तहाँ नेटवर्क डोल जाथे ना रे। वो डोल जाथे, अइसे हो जाथे गो। हाँ, हाँ, चुप। मोटरसाइकिल में आबो कथे बेटा। हाँ, चुप। समधी महाराज। हाँ। हमर करा ज्यादा समय नहीं हे। समय नहीं हे, तो ठीक हे, तो खाना वाना भी नहीं खाओ? नहीं, खाना नहीं खाओं भाई। काय बाबू? ये मन एकदम जल्दी जल्दी में, हड़बड़ हड़बड़ में, हाँ, तोला मितानिन दीदी मन गोली दे हे ना, ओला ते धर ले, सुबह शाम खाबे, टाइम टेबल में खाबे, ठीक हे? अरे धरा ले, धरा ले, एके दरी खवाबो। काला एके दरी खवाबे रे? गोली ला। एके दरी खवाए के हो रे? त मोटाही नहीं गो। अरे टाइम टाइम में खवाए के हो रे। ए। ले चल, ठीक हे समधी महाराज। बाबू, पाँव परत हँव। खुशी रहा बेटा, खुशी रहा। जोहार ले समधी। जोहार ले समधी। नाती आय चाहे नतनी आय, तुरंत फोन करके बताबे मोला। हाँ, तुरंत। साले गाड़ी दौड़ाबे मोला। अरे, तुरंत तोर घर में पहुंचही गाड़ी ह। नहीं आ सके, फोन लगाबे। हाँ, बिल्कुल भाई, आजकल तो मोबाइल के जमाना हवय। चल बेटी, चल रे। दुखी हरँव तोर कहना, दुखी हरँव तोर कहना, शरण में, दुखी हरँव तोर कहना, शरण में। दुखी हरँव तोर कहना, शरण में। दुखी हरँव तोर कहना, शरण।